त स्वाहा, स्वधा, दक्षिणा, ये तीनों ब्रह्मा के बेटी हे। अग्नि देवता के पत्नी नाम हे नी, स्वाहा हे। अउ कुछ भी डालबे ना त स्वाहा कबे, त उही भोजन ल पकाथे अउ भगवान ल देथे, हमर हाथ के नी खाय। रात दिन बॉयलर चपकत हे, तेकर हाथ के खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए हाथ शुद्ध हो गे ना, कइसे? तो भगवान हमर हाथ के नी खाय, ओकरे हाथ के खाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुनिया कल्याण करे बर साधु मन यज्ञ करत हे, अउ यज्ञ करत रहा त दू झन पंडित मन भगवान बर प्रसाद बनात हे, खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कइसने खीर हे ददा? अमरीसा म खीर बना, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे, महर महर मम्हावे, महर महर मम्हावे, सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे। ओला बता दे अभी आत हे तेला। अमृत के समान खीर बनत हे कहि दे। एती ल नी देखस ओ, अंते ल देखथस। कथा म ध्यान रहय दाई ददा, हे नी? आय हस त कथा ल नी समझे त का मतलब? ध्यान कथा म रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत के समान खीर बना साधु मन, भगवान बर प्रसाद बनात हे ना। सादा गइया गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम, ये मटेरियल। खीर ह डबकत हे अउ सुगंध ह बादर में उड़ात रहा। अउ अच्छा चीज सूंघबे नहीं त मुंह में पानी आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे अभी तहू मन रसगुल्ला खाए हो, त दूसरा खाही, दूसरा के मुंह में पानी आ जाथे। अच्छा चीज हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुगंध खीर के उड़ात हे बादर में नी, त देवता मन के मुंह में पानी आ जात हे। हे भगवान, ये जग नारायण बर बनात हे। अउ भगवान ल भोग लगाही तहन हमू मन पाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर ह डबकत हे, अग्नि देवता, हे नी, आहुति देत हे साधु मन, त दू झन पंडित मन खीर बनात रहय ना, तहू मन आहुति दे ल चल दिन गा, अउ खीर ह डबकत हे। ओतकी जुवार घटना घट गे का, एक विशाल बरगद के रुख रहय ना, ओमे रहय खोर्रा, अउ खोर्रा में रहय का, अरे काला भुजंग एक सांप रहे भैया। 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 जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। ओ जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया। जय हो भोले बाबा नादिया वाले। जय हो भोले बाबा। काय लागी का? कई झन के चलथे ते नहीं चलो। एला चुटरे रहिबे त कइसे बने? एला उलाओ, एला बजाओ, तब कथा म आनंद आही। तब जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। वो सांप में जहर ज्यादा हो गे हे, अउ जहर ज्यादा हो गे ना त सांप ह पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अउ फन ल पटके गा खांधी में, फोय, फोय, हे नी? अउ फन ल पटके त जहर ह टप, टप, टपकत कहाँ? वो खीर बनत ते में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके त जहर ह टप, टप, टपके कहाँ? वो खीर बनत ते में। सांप के जहर ज्यादा हो गे नी, सांप पगला जाथे। अउ पगलाथे त रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कूदथे वो। कई जगह सुने ल मिलथे, "ओती झन जाहू रे, रद्दा म सांप ह पीला फोरे, अउ पीला फोरे त मइनसे ल चाबे बर कुदाथे।" त पीला फोरथे ते चाबथे वो। तुहरो मन के पीला हे, के झन ल चाबे हो तुमन? अरे पीला फोरही ते चाबही, सांप के जहर जादा होगे, अउ जहर जादा होगे त पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी बल जादा हो जाथे नहीं, ताकत जादा होगे त आदमी पगला जाथे। धन जादा होथे तभो पगला जाथे। कइसे? हाँ, परिवार जादा होगे त पगला जाथे। ए, हमारे साथ लगना नहीं। या हमन 10 भाई हन कहा, 100 भाई मन नहीं बाँचिन। रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, डेरोठी म दिया बरइया नहीं बाँचिस, ते 10 झन ह बाँचबे कइसे? अब एक झन अउ पगलाथे, जेकर कर कहींच नहीं रहे, तहू पगला जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान से निवेदन करो, अधिक धन मत दे ना, एकदम निरमूल घलोक झन राख। साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। अतका दे महाराज, परिवार सुख शांति से रहय। अउ कोनो आय ते लांघन मत जाय मोर घर ले। बस अतकी धन दे, जादा धन होथे ते पगला जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहींच नहीं रहय तहू पगला जाथे। हाँ, कहींच नहीं हे, कइसे करही, चोरी चकारी करही, जादा होही त मर्डर कर दिही काकरो, पागल हे ना वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान से निवेदन करो, भैया पागल मत बना हमन ला, है नी? कमजोरी के पागल मत हो, न धन के पागल मत हो, भगवान तोर चरण में राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप के जहर जादा होगे, अउ जहर जादा होगे त खांधी पटके गा मुड़ी ला, भोंय भोंय, त जहर ह टप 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 के, है नी? अउ खीर डबकत तेमे जहर गिरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला एक झन देखत रहय कोन? अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखे। गिरगिट देखे। मन में भयऊ, मन में भयऊ, और चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में भयऊ, मन में भयऊ, अजी चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में भयऊ, मन में भयऊ, अरे चिंता विशेषी। चिंता विशेषी। वो गिरगिट देखत रहय, गिरगिट टेटकी। हाँ, वो रुंधरा में रथे ते टेटका हे, वो रोंठ रथे। अउ जंगल में जाबे तब अतकी बड़ टेटकी रही। वो मोटाय नहीं ना, बाढ़े नहीं, नाने चल रही। अउ एकर फक ल फुलो देथे। क्या चाहिए, लकड़ी चाहिए? है नी, वो टेटकी गिरगिट, वो गिरगिट देखत रहय, गिरगिट कथे, हत पर दोखहा सांप। अगले जनम में का करम करे, ते सांप जोनी में जनम धरे। अब महात्मा मन दुनिया कल्याण करे बर जग करत हे। अब भगवान बर प्रसाद बनत तेमे जहर ल टपका दे। कइसे? एला भोग लगही त पाप लगही, जहर ल थोरे भोग लगाबे। कइसे? पाप लगही। अब प्रसाद ए कहि सबो साधु खाही नी, एको डढ़ियारा नी बाँचे, सब मर जाही, बिना टिकट के अधरे अधर चल दिही। जहर ल खाही ते बाँचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, कइसे करां? एती जग चलत त महात्मा कथे पंडित मन ला, प्रसाद बन गे? हाँ महाराज बन गे। अरे त जाव लाव भैया, भोग लगाबो, जग समापन करबो। सूर्य अस्ताचल जात हे, बुड़ जाही, दिन बुड़ जाही। जाव, जाव, जाव। त दू झन पंडित गीन, हाँ, अउ जात हे प्रसाद ल लाने बर, त सांप तो पगला गे, फन ल पटकत हे, फोंय, फोंय, एक घांव फन ह नी परिस गे खांधी में, बैलेंस बिगड़ गे, वो सांप ह सलसल ले खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खीर में गिरही, डबकत खीर में बाँचही वो, खेड़हा चानी से उसना गे। सलसल प्राण ह छूट गे, सांप ह लदलद ले तरी माड़ गे गा, जलेबी बरोबर। सांप ल मार के भूंज देबे नहीं, जलेबी असन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डबकत खीर में गिरही त ओकर बबल बाँचही जी, सांप के प्राण निकल गे। अउ तरी में बइठ के रफरफ ले ओला गिरगिट देखत हे, हत तोरे दोखहा। जहर ल टपकाय, टपकाय ते तहू टपक गे। ये अशुद्ध हो गे खीर। अब भोग लगही, पाप लगही, अउ खाही नहीं, एको साधु नहीं बाँचे, सब डढ़ियारा मर जाय। अब एला मैं जानत हंव। कइसे? अउ जान सुन के साधु मन ला नहीं बचाहूं नी, त कोन जनी अगले जनम में का पाप करेंव, त गिरगिट योनि धरेंव, टेटकी बनेंव। अब साधु मन ला जान सुन के नहीं बचाहूं, त कोन जनी भगवान मोला का जनम दिस। प्रेम से दुर्गा मैया की जय। हित अउ अनहित ला पशु पक्षी जान। अरे हित अनहित, हित अनहित पशु पक्षी व जाना। पक्षी व जाना। मानुष तन, मानुष तन, गुण ज्ञान निधाना। गुण ज्ञान निधाना। मानुष तन, मानुष तन, गुण ज्ञान निधाना। गुण ज्ञान। झन ल कथस कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। इसने मत करो, मोला डर लाग। ये लीले लुला बर आहे का रे कहे लगे। सब ला ताली बजाना है, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। भजन करबे तब तो आत्मा निर्मल होही। तग पाए हो मानव जिंदगी राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट सोचे लगे महाराज, हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। मनुष्य तन गुण के खदान, तभो ले कोनो काकरो भलाई करे बर नहीं सोचे। वो देखा फलाना छोकरी सन झगरा हो गे अउ रेल में कटाइल जा, हाँ जा कटान दे, एक झन कम होही कथे। अइसनो कहत देखेन भाई, छोकरी भागत हे, भागन दे गा, उनान ले बोल। या, अरे काकरो जीवन ल बना दे, झगरा हो गे त जोड़ दे। ये सियान के धर्म हे। मानव तन जनम धरे हस, त हित अउ अनहित ल जानबे तब तो मानव तन हस। वो गिरगिट ह कहत हे, भगवान, ये साधु मन मर जाही, दुनिया के कल्याण कइसे होही? अगले जनम में का करम करे, गिरगिट योनि धरे हंव। अउ जान सुन के साधु मन ल नी बचाहूं नहीं, त कोन जनी भगवान मोला का जनम दिही। अउ एती ब्राह्मण मन आथे गा, ओ खीर ल लेगे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमे सांप ह गिरे हे, जहर टपके हे, टपके हे, अपनो टपक गे हे दोकहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर अशुद्ध हो गे। अब भोग लगाए बर दू झन पंडित मन आथे ना, तब गिरगिट कथे, कइसे करंव? इकर दिखाउत में मैं कूद देंव का? अउ कूदहूं त मैं नी बांचंव, सांप ह मर गे त मैं बांचहूं। लेकिन मोला देख डारही त अशुद्ध हे कहिके भगवान ल भोग तो नी लगही, पाप से बांच जाही अउ साधु मन के प्राण घलो बांच जाही। कइसे करंव? देखो, वो गिरगिट में अतका समझदारी हे कि मोर प्राण ल दे देथंव, साधु मन ल बचा लेंव। ये तब साधु मन ल बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। वो ह प्राण गंवा दिस, वो ह जान गंवा दिस, वो ह प्राण गंवा दिस, वो ह जान गंवा दिस। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। गिरगिट ह कहे लगे, साधु प्राण ल बचाए बर मैं अपन प्राण ल दे देथंव। खीर ल जइसे उतारिन हे ब्राह्मण मन, वो गिरगिट ऊपर ले कूद गे गा, अउ कूदिस नहीं, हाँ, डबकत खीर में बांचिस गा, फड़फड़ा के प्राण निकल गे। ओला एक झन पंडित देख डारिस, पंडित कथे, "अरे, ये तो गिरगिट गिर गे।" का हो गे? टेटका गिर गे ना, ते एक काम कर ना, ते अउ मैं जानत हन, काड़ी में फेंक दे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे जानत हे, त काड़ी में फेंक दे। त अउ पंडित रहे ते कथे, "वाह, काड़ी में के फेंक देबो, तहाने शुद्ध हो जाही, एकर बकला उधर गे।" कइसे? अशुद्ध हो गे भइया, भोग कइसे लगे? त चल महात्मा ल बताबो। महात्मा कथे, "अरे प्रसाद ल लाओ रे भइया।" अब टेटका गिर गे ना महाराज, अरे हम यज्ञ कर रहे थे, अधर्म हो गया। भोजन बनात हो, देखना चाहिए ना। ऊपर ले गिर गे तेला का करबो महाराज? ते एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता में राख दो अउ खीर ल गंगा में विसर्जन कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोग काला लगाबो महाराज? कथे एक काम करो, तुलसी दल ले आओ। कहींच नहीं हे भगवान ल भोग लगाए बर ना, त सब घर में तुलसी चौरा हे का? कइसे? त आजकल तुलसी चौरा नहीं रहा, वो मनी प्लांट ल लगाए रहे। पइसा ही हमर घर कहे। जादा तपनी तपे सही झन करे, पढ़े लिखे मन गड़बड़ करत हे गा। अड़ही आदमी मन तो तुलसी पेड़ ल लान के लगही घर में पांव पर। कइसे? लेकिन वो पढ़े लिखे ते मन वहाँ छत के, हाँ, बालकनी मन में वो मनी प्लांट लगा रहे थे, पइसा ही बंगला 500, तोर ददा ला। अब वो दुनिया ल देवइया हे, तेकर ते पूजा नइ करत हस, एक ठन नार बिहान ल लगाबे, तेमे मन लक्ष्मी आही गा। अरे लक्ष्मी के स्वरूपा हे, लक्ष्मी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे साथ में सालिक भगवान हे। कइसे? तीन ठन देव अइसे देवता हे, जेमे सब देवता के पूजा होथे। पहिली देवता गौ माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के शरीर में हर देवी देवता के निवास हे, ओकर दर्शन होगे त सब्बो देवी देवता के दर्शन होगे। दूसरा जगह तुलसी महारानी अउ सालिक भगवान, एकर करा, ये तो हर घर में निवास हे, ओकर कर पूजा करबे ना त सब देवता ल प्राप्त हो जाथे। तीसरा भगवान कोन? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के मंदिर में सब देवता के पूजा कर लेथे, वो सब ल प्राप्त हो जाथे। फोकट में बड़ा देव नी बने हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ अभी तो शिव भक्ति इतना बढ़ गे हे, जब ले प्रदीप मिश्रा हे, इतना दिया बरत हे, शंकर जी चर्चा आ जात हे। हमर करवार साफ कर रहिस हो। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया यार। हैं? हम पानी कांजी वाला सब दिया बारत हे कहे। सम्मार होगे, काली सम्मार हे। हाँ, अउ सम्मार के दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। सम्मार रे, काली गांव नइ रहना हे। तब कहाँ? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। वो तो किसान के दिया जला। कइसे? ते दिया बार के लहुटे तो कुकुर झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवी देवता के पूजा करत हे। अउ बेटी नइ हे जेकर घर में ना, जेकर घर में बेटा च बेटा हे, अउ बेटी नइ हे, त देवउठनी के दिन, हाँ, तुलसी महारानी बेटी मान ले, सालिक भगवान ला दमांद, अउ कन्या दान कर दे, वो अंगना पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी। वो पाछू डहर के मन के छुट्टी हे का तुंहर? तुमन नी खाए हो बर्थडे में भात वात? नित घर ले खाए का हो, कोनो लांघन थोरे रही दादा। सब ला ताली बजाना हे जोरदार। अउ जे हाथ ला नी टांगे ते फक ले दे ओला। जब सुतबे ही ठंडा लागत हे। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर, कहीं च नहीं हे त तुलसी ल भोग लगा दे। तग पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ, दसों दिशा से आओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ।